जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। स्वागत हे आप मन के संझा के खबर म। पंजाब म अमरिंदर सिंह ह 22 उम्मीदवार के पहली लिस्ट जारी करिस। 22-23 जनवरी के अलीगढ़ म होए वाले धर्म संसद टलिस, अब 2-3 अप्रैल के होही आयोजन। रिपब्लिक डे ला लेके अलर्ट म दिल्ली पुलिस, 20,000 जवान हे तैनात। विवादित बयान ला लेके सिद्धू के सलाहकार के ऊपर केस दर्ज होइस। अरुणाचल प्रदेश ले कई दिन ले लापता छात्र चीनी सेना ला मिलिस, भारतीय सेना ला दिस जानकारी। अरविंद केजरीवाल के दावा, पंजाब चुनाव ले पहिली ईडी सत्येंद्र जैन ला गिरफ्तार कर सकत हे। युवा मंत्री उमेश पटेल बनिस रोजगार मिशन के कार्यकारी अध्यक्ष, 5 साल म 15 लाख रोजगार के लक्ष्य। कैबिनेट मंत्री अनुराग ठाकुर के तंज, 10 मार्च के अखिलेश यादव बोलही ईवीएम बेवफा हवे। कोरोना के प्रकोप, छत्तीसगढ़ म मिलिस 5661 नवा संक्रमित, 11 लोगन के होइस मौत। मुलाकात विवाद खत्म बर मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान ले मिलिस दिग्विजय सिंह, कमलनाथ घलो रहिन मौजूद। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।